श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। बाल कृष्ण लाल की जय। नैमिषारण्य क्षेत्र में हजारों संत महात्मा इकट्ठे हुए। उनमें से श्रेष्ठ शौनक जी महाराज स्वामी सूत जी महाराज से कहते हैं, प्रभु, आप भगवान की अनंत लीलाओं को जानते हो। तुसें केईं परमात्मा दियां लीलां दिक्खी दियां, उंदी कोई लीला सनाओ, जिनेंगी एह् जीभ वर्णन नहीं करी सकदी। जीभा दे कन्नै दुनिया दियें गल्लें दा वर्णन कीता जाई सकदा, पर उस सच्चे परमात्मा दी चर्चा जेह्ड़ी ऐ, इसकड़ी जीभा कन्नै नहीं होंदी। एह् चम्मे दी जीभ हड्डें दे बिच घिरी दी, जीभ चम्मे दी ऐ ते दंद हड्ड न। नेही नीच जगह, इ'यां गै जूठा मीठा खाने आह्ली। इन्नी नीच पवित्र परमात्मा दा वर्णन बी कि'यां करै? ओह् आखदे, महाराज, जिन्ना सारा तुस कृपा करियै सनाओ, अस इन्ना गै श्रवण करी लैचे। सूत जी आखदे, मैं अपने कोला केह् सुनां, तुस मिगी अपने कोला प्रश्न करो। हून समुंदरै दे बिच केह् केह् किश ऐ? कोई समुंदरै गी आखै किश दे, ते समुंदरै गी केह् पता केह् मंगै दा। खबरै छाली मारै ते रोड़ियै गै मारी ओड़ै। पर एह् ते मंगने आह्ले दी गल्ल ऐ ना, मिगी तेरे कोला सिप्पी चाहिदी ऐ, मिगी मोती चाहिदा, मिगी शंख चाहिदा। ओह् आखदे, तूं अपने कोला दस्स, मैं तुगी केह् सुनां? ओह् आखदे, महाराज, असेंगी परमात्मा शिव दा वर्णन सुनाओ। जेह्ड़े शिव भगवान न, एह् दूर प्हाड़ें पर की रौंह्दे? आखन लगे, जेह्ड़ा शिव ऐ, एह् सारी सृष्टि गी बनाने आह्ला, सृष्टि गी पालने आह्ला, सृष्टि गी संहार करने आह्ला। आपूं दूर बेही रौंह्दा जाइयै प्हाड़ें च, ते सृष्टि ओह्दी सारी चलदी रौंह्दी। ओह् नेह् स्थानें च बौंह्दा जेह्ड़े बंदे दी पहुंच कोला परै होंदे। जि'यां शिव जी दियां जेह्ड़ी जेह्ड़ियां तुसें जगह दिक्खियां होनियां, गड्डी दे लागै कोई गै होनी। पर उ'नेंगी लाभ केह् ऐ दूर दूर बौह्ने दा? एह् जेह्ड़ी सृष्टि ऐ, एह् तप दे बल कन्नै चलदी ऐ। भगवान शिव जो अनंत कोटि सूर्यों के तेज से भी तेजवान हैं, ऐसे शिव निरंतर समाधि में रहते। हमेशा समाधि च रौंह्दे और राम राम आखदे आखदे सृष्टि दा पालन करदे। शिव दा अर्थ केह् होंदा? शिव कल्याणम। ओह् हर वेले कल्याण करदा, ओह्दा वेश अमंगल ऐ। सप्प पाए दे न, खल्लड़ू लाए दा ऐ, नंग मनुंगा ऐ। ओह्दा वेश इन्ना शैल नेईं, पर कुसै दे रूपै गी दिक्खियै गै केह् करना। उप्परा दा जिन्ना सुक्के दा ते जिन्ना खुश्क नारियल होंदा, जेह्ड़ा खोपा होंदा, इन्ना कोई फल नेईं होंदा। ते जिन्ना चिट्टा अंदरै दा खोपा होंदा, इन्ना चिट्टा दुनिया च कोई फल नेईं होंदा। उप्परै दा छड़ी जत्त जेही बाल लब्भै करदे, मेद निं पौंदी इस लकड़ी दे बिच टोह् पड़ोग। पर दिक्खेओ केह्ड़ा कुतै ट्यूबवैल ऐ जेह्ड़ा पानी भरी औंदा ओह्दे बिच नालियां लाइयै। उप्परै दा कोई खुश्क ऐ, अंदरै दा बी सुक्के दा होऐ, ऐसा नेईं। भगवान शिव की तरह संत लोग ऊपर से शुष्क होते, उनका वेश अमंगल होता, लेकिन संसार के लिए कल्याणकारी होते। दुनिया दा कल्याण जेह्ड़ा ऐ, अपनी जानै दी बाजी लाइयै बी करदे। ओह् आखदे, जेह्ड़े शिव न, एह् प्रकृति दी गोद विच रौंह्दे ते प्रकृति इंदी गोद विच रौंह्दी। मेरी गल्ल शायद तुसें गी नेईं समझ आवै। शिव गोदी च बैठे दे न। गोद कोह्दी ऐ? प्रकृति। एह् जो किश लब्भै दा ना, एह् सारी प्रकृति ऐ। ओह् कोई आसन बछाइयै बी निं बौंह्दे शिव, इ'यां गै गोदी च बैठे। ते जेह्ड़ी आपूं प्रकृति ऐ, ओह् मूर्ति बनियै, पार्वती बनियै ते शिवजी दी गोदी च बैठी दी। शिवजी दा फोटो दिक्खेआ होना कदें तुसें। ओह् शिवजी दी ओह्दे सज्जे पट्टै पर बैठी रौंह्दी। जि'यां घड़ा पानियै च डोबचै, तुस कोई घड़ा लेई आवो, लोटा, इत्थें डलै च डोबो, ते पैह्लें लोटा पानियै च होना घड़ा, ते जेल्लै लोटा भरोची गेआ ते फिर पानी लोटे च होना। हून दोए चीजां इक दूए दे बिच न। शिव प्रकृति दे बिच, पार्वती दे बिच, ते पार्वती शिव दे बिच। इ'नेंगी बक्खरे कोई नहीं करी सकदा। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। बाल कृष्ण लाल की जय। शिव लिंग स्वरूप न। जिसलै मंदरें च जन्ने आं, जित्थें शिवजी पर पानी ढालने आं, इ'यां बट्टा जेहा होंदा, ओह् जेह्ड़ा शिव ऐ, ओह् लिंग स्वरूप ऐ, और जेह्ड़ी प्रकृति पार्वती ऐ, ओह् भाव स्वरूप ऐ। इ'नें दौनें दे मिलन कन्नै सारे संसार दी उत्पत्ति, पर दोए नैष्ठिक ब्रह्मचारी। पार्वती ब्रह्मचारिणी ते शिव ब्रह्मचारी, रौंह्दे दोए कट्ठे कट्ठे। सूत जी महाराज वर्णन करते, हे शौनकादि ऋषियो, भगवान शिव अपनी ही माया से त्रिगुणमयी सृष्टि उत्पन्न करते हैं। एह् सृष्टि जेह्ड़ी त्र'ऊं गुणें कन्नै बनी दी ऐ, एह्दे च सत्व, रज, तम, एह् त्रै गुण न। अपनी माया कन्नै उत्पन्न करदे, अपनी माया दे कन्नै अनेकां अवतार बनाई लैंदे, पर आपूं निराकार न। अपना कोई रूप नेईं, कोई रंग नेईं। जिस बेल्लै उं'दी सारी कुदरत, सारी सृष्टि रूप धारी लैंदी, जड़ ते चेतन दे रूप दे विच, इस सृष्टि दे बड्डे बड्डे दो भेद न, इक जड़ ऐ ते दूई चेतन। एह् जिन्ने रुक्ख लब्भै दे न, एह् सब जड़ न। एह्दे विच कीड़े, पतंगे, बंदे, एह् सब चेतन। जेह्ड़े इक जगह दा दूई जगह जाई सकदे, ओह् चेतन खुआंदे। जेह्ड़े बचैरे इक्कै जगह खड़ोइयै अपना नजारा लोकें गी दसदे ते लोकें दा आपूं दिखदे, ओह् सब जड़। जिसलै जड़ चेतन सृष्टि बनाई लैंदे, फिर आपूं बी रूपवान बनी जंदे। इक बारी मैं तुसेंगी इक निक्की सारी गल्ल सुनाना शिव जी महाराज दी। बोल श्री राम जय राम जय जय राम। किश शर्मा ते नहीं करदे तुस? बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। भगवान शंकर अपनी सारी प्रकृति को, सारी सृष्टि को आंखों देखना चाहते हैं। जनेही उ'नें माया दी सृष्टि बनाई दी, नेहा गै अपना रूप बटाई लैंदे। ते प्रकृति गी आखेआ, जेह्ड़ी सारी नेचर ऐ, कि तूं बी इक रूप धारियै आई जा। इ'यां जि'यां कुसै चीजै दा सत्त कड्ढी लैंदे, चीज मती सारी होंदी, ओह्दे बिच्चा दा थोह्ड़ा हारा सत्त निकलदा। गन्ने दी क्या भरोटी होंदी ते गुड़ दो चार मुट्ठू गै निकलदा। ओह् जेह्ड़ा सत्त कड्ढन लगे ना, उ'नें अपनी प्रकृति गी आखेआ कि तूं केह् कर, इक जनानी दा रूप बनाइयै आई जा ते में बंदा बनी जन्ना। दक्ष प्रजापति दे घर देवी प्रकृति जेह्ड़ी ऐ, ओह् सती दे रूप बिच जम्मी पेई। कुछ दिन ओह्दे पली, फिर शिव कन्नै ब्याह होई गेआ। पर हाथी केड्डा बड़ा, इसी मकोड़ी सनाई सकदी कदें चुंटी? हाथिये च ओह्दा वर्णन करने लेई जेह्दियां अक्खां पुज्जी सकदियां होन ओह्दे कोल, उ'ऐ ते सना। दक्ष प्रजापति ने अपनी कुड़ी सती शिवजी गी बड़ा शैल दिक्खियै ब्याही दित्ती, पर पता नेईं एह् कु'न ऐ। एह् पता हा इक संत ऐ, एह्दे माऊ बब्बै दे नांऽ दा पता नेईं ऐ। उ'नें उसी सती ब्याही दित्ती। अपने आपै गी समझदे रेह् कि में शिवजी दा प्यो आं। जेह्ड़ा सौह्रा होंदा, ओह् धर्म दा पिता खुआंदा। तां दक्ष प्रजापति समझदा हा कि में बी शिवजी दा पिता। इक दिन बड़ी मालक दी मर्जी होई, कैलाश पर्वत उप्पर सारे देवता लोक, अच्छे अच्छे संत लोक कट्ठे होए दे हे। हून शिवजी भगवान ते अपने आसन पर बैठे दे हे, जेड़ा जा ओह् शिवजी गी मत्था टेके ते बेही जा। जिसलै दक्ष प्रजापति गेआ, दक्ष ने सोचेआ, "में मत्था थोड़े टेकना, एह् ते मेरा पुत्तर ऐ।" अक्खां नेईं पछानी सकियां, चम्मे दियां अक्खां न, चमड़े दियें अक्खें चमड़े दी गै पछान करनी। उ'नें शिवजी भगवान गी नमस्कार नेईं कीता। सोचेआ, शिवजी मत मिगी मत्था टेकै, ते शिवजी ने मत्था टेकेआ नेईं। गल्ल ते उल्ट होई। जिन्ने चाऽ कन्नै मिलन लगे हे, ओह् सारे दा सारा चाऽ जेह्ड़ा हा, ओह् भुल्ली गेआ। दक्ष ने गालां दित्तियां, आखन लगा, "शिवजी, तुगी कु'न कुड़ी दिंदा? में ते तुगी कुड़ी देइयै ओह्दी मुंडी बड्ढी ओड़ी। तूं मसान घाटै च रौह्ना ऐ, खप्परै च खन्ना ऐ, तूं बड़ा नीच।" तूं गले च सप्प पाए दे, मैं अपनी कुड़ी घर लेई जानी, लेनी ऐ ते लेई जा भाई। ओह्दे कन्नै बैह्स मुहासा करना जेह्ड़ा तुं'दे मुकाबले दा होऐ। जेह्ड़ा मुकाबले दा नेईं ऐ, उसी छोड़ी ओड़ना। जे ते निक्का ऐ ना, ओह्दे कन्नै बी बैह्स निं करनी, ते जे तुं'दे कोला बड्डा ऐ ते बैह्स ओह्दे कन्नै बी निं करनी। हां, जे बराबरी दा ऐ ते तां दो हत्थ करी लैओ, पर ओह् बी कोई चंगी गल्ल नेईं। जिस बेल्लै शिवजी भगवान जेह्ड़े सुनी जा दे, दक्ष गालियां तुआलियां देइयै गेआ उठी। दक्ष गी एह् अभिमान हा कि जेह्ड़ी सती ऐ, एह् मेरी कुड़ी। भाई, तुसें बड़े चाऽ कन्नै कोई बाग लाया, अम्ब लाए, सैंतरे लाए, ते तुसें कुसै गी अपने बागै चा अम्ब त्रोड़ियै देई ओड़ेआ। मन्नेआ अम्ब तुं'दा ऐ, पर तुस उस अम्बै गी कुतै खट्टा ते नेईं करी सकदे मता। ओह्दे च लाने लेई तुं'दा पुरुषार्थ ऐ, पर जेह्ड़ा अम्बै दा गुण ऐ, खट्टा होऐ, मिट्ठा होऐ, ओह् ते धरती ते बूह्टे दा गुण ऐ, उसी तुस थोड़े बदली सकदे। जेह्ड़ी सती ऐ, दक्ष दी कुड़ी जरूर ऐ, पर दक्ष जेह्ड़ा ऐ, कुड़ी दे स्वभाव गी बदली ते नेईं सकदा। उसी आखदे, "कुड़िये, चल घरै चल।" आखन लगी, "पिता जी, तुसें मिगी इक बारी देई ओड़ेआ, हुन कुत्थें लेआ दे?" दक्ष रुस्सियै चली गेआ। हुन शिवजी दी अपने सौह्रे कन्नै लड़ाई होई। मनुष्य रूप दे विच जिस बेल्लै बी कोई औंदा, उस बेल्लै गै ओह्दे विच दोश आई जंदा। मनुष्य दा अर्थ ऐ मत्वा कर्माणि सीव्यते। जिसलै बी कोई मनुक्खै दे चोले च आवै, उस बेल्लै उसने गलतियां करनियां न और उ'नें गलतियें गी बंदे गी आपूं सोची बचारियै करना चाहिदा, मेरे कोला गलती नेईं। जेह्ड़े चोले च आई जा, उस चोले दा गुण बनी जंदा, दोश बनी जंदे किश। जेकर शेर कुतै सत्संग सुनी आवै, शेरै दा सत्संग सुनना, सुनियै बर्त रक्खी लैना। शेर बर्त रक्खी सकदा, पर बर्त रक्खियै कैह्दे कन्नै पुआरोग ओह् भला? उन्नै फुलके ते पकाने निं हैन बर्त पुआरने लेई। उपोषितस्य पि सिंहस्य पारणं पशुमारणम्। उन्नै बर्त पुआरने लेई बी कोई डंगर मारना। चोले दा गुण दोश आई गै जंदा। इ'यां जेह्ड़ा मनुक्खै दा चोला ऐ ना, एह्दे पंज दोश सारें कोला बड्डे। दोश बाकी योनियें बिच बी होंदे, पर खास करियै बंदे दे बिच दोश होंदे। काम, क्रोध, लोभ, मोह ते अहंकार। काम सारे जीवें च हुंदा, पर नेईं, जेह्ड़ा हुंदे आह्ला काम ऐ, ओह् टाइमली हुंदा। और विशेष मकसद लेई हुंदा। लेकिन इंसान में काम की भावना पशुओं से भी नीच मानी जाती। बोल श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल। बंदे दे विच सारे जीवें कोला बद्ध काम हुंदा। इ'यां जेह्ड़े वैज्ञानिक लोक न, उ'नें दस्से दा कि बांदरें च काम ज्यादा हुंदा, लेकिन बंदर भी अपने काम का प्रयोग संतान उत्पत्ति के लिए ही किया करते हैं। मनुष्य इतना नीच है, ओह्दे विच ऐसे नीच गुण, ओह्दे विच क्रोध ऐ। छड़ा क्रोध गै नेईं, ओह्दे विच मोह ऐ, लोभ ऐ ते अहंकार। एह् जिन्ने चारे पंजे भ्राऽ न, इं'दी सारें दी जड़ जेह्ड़ी ऐ, ओह् काम। गीता च भगवान आखदे, "कामात् संजायते क्रोधः।" रोह् कुत्थों चढ़दा बंदे गी? काम कोला। जिसलै ओह्दी कामना पूरी नेईं हुंदी, उसी गुस्सा आई जंदा। गुस्सा डंगरें विच बी हुंदा, उ'आं घट्ट हुंदा। बंदें च बड़ा गुस्सा हुंदा। डंगरें गी गुस्सा कि'यां औंदा? जेल्लै कुतै डोका च आई जान, जिन्नियां पशु योनियां न, शेर बंदे गी नेईं खंदा गुस्सा करियै, सप्प बंदे गी नेईं खंदा। एह् लड़दे न, मारदे न बंदे गी कुस बेल्लै? जेल्लै आपूं संकट विच आई जान। रस्तै जा दे होन, कोई हजारें च इक सप्प होग जेह्ड़ा जानियै लड़ोग। सप्प कोल्लै लड़दा? जेल्लै उसी जाने गी रस्ता कोई निं लभदा। बाघ चित्तरा कोल्लै बंदे गी मारदा? जेल्लै शकारै पर होंदा जां कुतै रस्ता रोकियै कोई खड़ोई, इ'यां दिक्खियै चली जंदा। पर बंदा ऐसा कमजात ऐ जेह्ड़ा बंदे गी खाई ओड़दा। अपनी अपनी जाति को दो ही चीजें खाती, आम नहीं खंदे। इक बंदा बंदे गी खंदा, दूआ मच्छी मच्छी गी खंदी। मच्छी ते इक्कै बेल्लै निंगली ओड़दी ना, जेह्ड़ा बंदा ऐ, ओह् बल्लें बल्लें लहू। इक सज्जन सना दे हे, पुच्छेआ, "तुस मांस शराब ते नहीं पींदे खंदे?" आखन लगे, "महाराज, नहीं, अस बड़े सतोगुणी आं।" पुच्छेआ, "तुंदा रंग लाल कि'यां ऐ?" आखन लगे, "महाराज, ना अस मांस खन्ने आं, ना शराब पीने आं, ना सिगरट पीने आं, कोई ऐब नहीं करदे, तुस केह् खंदे ओ?" आखन लगा, "जेह्ड़े मास शराब खाने आह्ले न, अस उं'दा लहू पीने।" लहू कि'यां पींदे होङन? बस केईं तरीके न लहू पीने दे बंदे दा। कोई हट्टी शट्टी गै होनी ऐ रक्खी दी बचैरे। घट्ट तोलेआ, थोह्ड़ा दुख दित्ता, जां होर कोई साधन बनाई लेआ। लहू पीने आह्ले बंदे बड़े न इत्थै। में ते सना दा हा कि जेह्ड़े दक्ष प्रजापति हे, आपूं घर चली गे गुस्से कन्नै। भगवान शिव जी ते सती अपने कैलाश उप्पर रेही। मती देर होई। बोल श्री राम जय राम जय जय राम। तुसेंगी चिर ते निं होआ दा अजें? हून किन्ने बजे? बोल श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। जिस वेले दक्ष प्रजापति घर चली गेआ, उसी शिव जी कन्नै नफरत होई। संतें लोकें कन्नै जे घ्रिस्तियें गी नफरत होई जा ते केह् बगाड़ी सकदे? इ'यै ना, भी जिस थाली च रुट्टी आह्नदे, दूए दिन नेईं आह्नङन, होर केह्। पर संत कोई छड़ी कुसै दी रुट्टी